भद्राश्वनामक भद्राश्वनामक इलावृत पूर्ववर्षे इलावृत पूर्ववर्षे भद्रश्रवोभिर्ऋषिभिः भद्रश्रवोभिर्ऋषिभिः परिणूयमानं परिणूयमानं कल्पान्तगूढ कल्पान्तगूढ निगमोद्धरणप्रवीणं निगमोद्धरणप्रवीणं ध्यायामि देव ध्यायामि देव हयशीर्ष तनुं भवन्तं हयशीर्ष तनुं भवन्तं. Now again let us repeat. भद्राश्वनामक भद्राश्वनामक इलावृत पूर्ववर्षे इलावृत पूर्ववर्षे भद्रश्रवोभिर्ऋषिभिः भद्रश्रवोभिर्ऋषिभिः परिणूयमानं परिणूयमानं कल्पान्तगूढ कल्पान्तगूढ निगमोद्धरणप्रवीणं निगमोद्धरणप्रवीणं ध्यायामि देव ध्यायामि देव हयशीर्ष तनुं भवन्तं हयशीर्ष तनुं भवन्तं. Now let us sing line by line slowly. भद्राश्वनामक इलावृत पूर्ववर्षे भद्राश्वनामक इलावृत पूर्ववर्षे भद्रश्रवोभिर्ऋषिभिः परिणूयमानं भद्रश्रवोभिर्ऋषिभिः परिणूयमानं कल्पान्तगूढ निगमोद्धरणप्रवीणं कल्पान्तगूढ निगमोद्धरणप्रवीणं ध्यायामि देव हयशीर्ष तनुं भवन्तं ध्यायामि देव हयशीर्ष तनुं भवन्तं. Now again let us sing line by line slowly. भद्राश्वनामक इलावृत पूर्ववर्षे भद्राश्वनामक इलावृत पूर्ववर्षे भद्रश्रवोभिर्ऋषिभिः परिणूयमानं भद्रश्रवोभिर्ऋषिभिः परिणूयमानं कल्पान्तगूढ निगमोद्धरणप्रवीणं कल्पान्तगूढ निगमोद्धरणप्रवीणं ध्यायामि देव हयशीर्ष तनुं भवन्तं ध्यायामि देव हयशीर्ष तनुं भवन्तं. Now let us sing the full sloka slowly. भद्राश्वनामक इलावृत पूर्ववर्षे भद्रश्रवोभिर्ऋषिभिः परिणूयमानं कल्पान्तगूढ निगमोद्धरणप्रवीणं ध्यायामि देव हयशीर्ष तनुं भवन्तं.
Again, let us repeat the full sloka slowly. Bhadrashvanamaka ilavrita purvavarše Bhadrashravobhir rishibhihi परिणूयमानं कल्पान्तगूढ निगमोद्धरणप्रवीणं ध्यायामि देव हयशीर्ष तनुं भवन्तम्. Now let us practice how we should sing in the Parayanams. This version will be little bit faster, okay? भद्राश्वनामकैलावृतपूर्ववर्षे भद्रश्रवोभिर्ऋषिभिः परिणूयमानं कल्पान्तगूढनिगमोद्धरणप्रवीणं ध्यायामि देवहयशीर्षतनुं भवन्तं. सर्वत्र गोविन्दनामसङ्कीर्तनं गोविन्दा गोविन्द. गुरुवायूरप्पा चरणम्.